सूरह हिज्र छु मक्की नमनमत आये करीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम रा। यम च हरूफ मुक़त्तात यमन हिंदी मानी छ खुदाय सी खबर। तिलका आयातुल किताबी व कुरआन मुबीन। यम च आयात बज किताब हिंद बे रोशन कुरान मजीद की। रुबमा यवद्दुल्लज़ीन कफरू लौ कानू मुस्लिमीन। ये क़यामतुक दो सब्द काफिर आसन वारियाह किस्म के अजाबन मज मुब्तला। तमी वक्त करन फीर फीर तमन्ना कौन अस मुसलमान। यम सात तिम वुछन मुसलमान हिज कामयाबी या यम सात तिम नविस नविस अजाबस गिरफ्तार आसन सपदान। ज़रहुम याकुलू व यतमत्तऊ व युल्हिहिमुल अमलु फसौफ यालमून। त्रयुक तिम पन्निस हालस पेट खेन वार पट बे तुलिन तमत्ता माली दुनियुक। गाफिल त आवर छ करान तिमन जीठ आरिजोत बड़ मनसूब। पस ब्रोट पहन जानन तिम पाने मरथी सब्द तिमन हकीकत हाल मालूम। वमा अलकना मिन क़रीतिन इल्ला वलहा किताबुम मालूम। बे कर्न अस हलाक कुन शहरक लूक मगर तिंद खतर ओस हलाकतुक वक्त लेखना आमुत मुकर्रर करना आमुत। तमी सब छुन यमन ति नाफरमानी पेट फौरन सजा यवान दिन। मा तस्बिकु मिन उम्मतिन अजलहा वमा यस्ताखिरून। कह उम्मत हा गसन ब्रोट पन्निस मुकर्रर करना आमतिस वक्तस न गस पथ। इथे पट यम सात यमन लूकन हिंदे गलनुक वक्त वाति तम सात गलन यम जरूर। वक़ालू या अय्युहल्लज़ी नुज़्ज़िला अलैहि ज़िक्रु इन्नक लमजनून। बेलिक दपनि मक्की काफिर तो या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐ शख्स यस पेट नाजिल आव करन कुरान बेशक छुक चु मुत देवान चुक नबुवतु गलत दावा करान। लव मा तातीना बिल मलाइकति इन कुंत मिनस सादिकीन। वरना हरगह तु अथ दावा संदर पजेर छिव तेल कौन छिवक अस ब्रोट कन मलाइक हनान यम अस निश तुहुन तस्दीक करहन। अल्लाह ताला फरमावान मा नुनज़्ज़िलुल मलाइकता इल्ला बिल हक। अस छिक न मलाइक सोजान मगर फैसले हेत। वमा कानू इज़न मुंजरीन। तथ सूरत संदर ई न तिमन तम वक्त मोहलत दिन तम साथ तिमन ईमान अनुन या अजाबस गिरफ्तार सब्दुन। इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून। बेशक असी कोर नाज़िल ये कुरान मजीद तमिच दलील छु तमुक मोजिज़ आसुन बेच असी तथ रच करवन। तथ अंदर हेक न कह न कमी करित न ज्यादती करित। वलक़द अरसलना मिन क़ब्लिक फ़ी शियाइल अव्वलीन। पज़ पठ सूज अस तोह ब्रोट तिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैगंबर ब्रूठमेन जमातन कुन। वमा यातीहिम मिर रसूलिन इल्ला कानू बिही यस्तहज़िऊन। ओस न यवान तिमन निश कह पैगंबरा मगर तिम तथ इस्तेहज़ा ठठ करान। कज़ालिक नस्लुकुहु फ़ी क़ुलूबिल मुजरिमीन। इथे पठ चेस अंबियान ठठ करनु ख्याल नाफरमान हिंदन दिलन अंदर पैद करान। ला युमिनून बिही वक़द खलत सुन्नतुल अव्वलीन। तमी सब करन तिम पासात कुरान मजीदस ये नौ कथा छन यह रस्म रूदमुत ब्रूठमेन लूकन हुंद ति। लिहाजा मुसब दिव तुह आजुर्द तो गमगीन तिहंद इनादच कैफियत छे। मलाइकन हुंद आसमान की तरफ नाजिल सब्दुन तो वसन थो अथी। हरगह यमई लूक आसमानस पेट खारोक इत पठ कि वलौ फतहना अलैहिम बाबम मिनस समाई फज़ल्लू फीही यारुजून। हरगह इस मुचरावो तिहंद खतर आसमानुक दरवाज तो पत हन खसुन तिम दोहली यम वक्त न निंद्रि हुंद मौके आसि तम दरवाज किन आसमानस कुन। लक़ालू इन्नमा सुक्किरत अब्सारुना। तोति यक प्रश्न तो पत यक प्रश्न दपने लगन सान अच्छन मगर बंद करना आमच अच्छन आसमान खसान बल्कि अस नजर मंदी करना आमच।
बल नहनु कौम मसहूरून बल्कि अस पे सहर तो जोद करना आमुत असे अमि अलाव तह हावन यी तित यी यानी सहर तो जोद वलक़द जालना फिस समाई बुरूजम वज़य्यन्नाहा लिन्नाज़िरीन पज़ पठ बे कर अस आसमान अंदर बुर्ज पद बे कर तिम आसमान मुज़य्यन वुशन वालन हिंद खतर वहफ़िज़नाहा मिन कुल्लि शैतानिर रजीम बे कर अस तथ रच प्रथ कड़ित सन आमतिस शैतानस निश इल्ला मन इस्तरक़ समा फातबाहु शहाबुम मुबीन मगर यम शैतान चूर पठ कन मगर यम शैतानन चूर पठ कन दुत कह खबरा बूजुन तमिस पत लारान रोशन तारुखा रेह त्रावान यम शैतान हलाक सपदान या बदहवास सपदान अमी तरीक शैतानस निश आसमानन हिफाजत करान वल अर्द मददनाहा वल्क़ैना फ़ीहा रवासिय वअंबतना फ़ीहा मिन कुल्लि शैइन मौज़ून बे वहरो वच ज़मीन युथ तथ मज बसन इंसान तो हैवानात तथ मज त्रव अस गोब्र तो शक्ल खतर लंगर यानी बड़ बड़ कोह बे खोर अस तम ज़मीन मज प्रथ चीज़ा मीनित तो वजन करित वजालना लकुम फ़ीहा माइश बे कर पद अत ज़मीनस मज तुहंद खतर जिंद रोजनिक सामान खनिक चनिक चीज़ लिबास तो पोशाक वमल्लस्तुम लहू बिराज़िक़ीन बे कर अस तुहंद फ़ायद खतर तिम मखलूक पद यमन रूजी दिवन तुस छो न बल्कि असी तिमन रिज़्क़ अता करान तुस छो तिमन निश फ़ायद तुलान वइम मिन शैइन इल्ला इंदना खज़ाइनुहु वमा नुनज़्ज़िलुहु इल्ला बिक़दरिम मालूम बे छुन कह चीज़ा अज किस्म रिज़्क़ मगर तमिक खजान हिंद खजान असी निश अस त्रावान तो नाजिल करान मगर अकि मुअय्यन मकदार मूजूब वारसलना रियाह लवाक़िह बे सोजान वाव यम पुर करान अबरस आब सत फअंज़लना मिनस समाई मान फ़अस्क़यनाकुमूहु तो पे त्रावान आसमान की तरफ रूद तो पे तह सैराब करान वमा अंतुम लहू बिखाज़िनीन तुह हेकिव न तूत आब अक्सी जाय जमा करित वइन्ना लनहनु नुह्यी व नुमीतु व नहनुल वारिसून बे असी जिंद करान तो मारान बे असी सारी मारित पथ कुन बाकी रोजवन वलक़द अलिमनल मुस्तक़दिमीन मिनकुम वलक़द अलिमनल मुस्ताखिरीन पज़ पठ अस खबरई तह अंदर ब्रोट गवन हज बे पज़ पठ अस खबरई तह अंदर पथ रोजवन हज वइन्न रब्बक हुवा यहशुरुहुम इन्नहु हकीमुन अलीम पज़ पठ तुहंद परवरदिगार सोमरि तिमन सारनी अव्वलीनन तो आखिरीनन पज़ पठ सूज सठा हिकमत वोल सठा जानन वोल तस खबर कस मखलूक सिंद कम कम अज्जा कत कत जाय वलक़द खलक़नल इंसान मिन सलसालिम मिन हमइम मसनून बे कोर अस पद पज़ पठ इंसान खुश गमच रबि यथ त्रव त्रव गछान ओस यथ वारिहस कालस आबस मज रोजन सब मुश्क वोथमुत ओस वल जान खलक़नाहु मिन क़ब्लु मिन नारिस समूम बे कर जिन पद अमि ब्रोट नार चिरेह यथ सत दुह ओस वइज़ क़ाल रब्बुक लिल मलाइकति इन्नी ख़ालिक़ुम बशरम मिन सलसालिम मिन हमइम मसनून सु वक़्त तु क़ाबिल ज़िक्र येल तुहंद परवरदिगारन फरमो मलाइकन ऐ मलाइको बह करन पैदा अख मखलूक़ा यम सुंद पोस नोनुई जस वराय आसि मुतगय्यर गमच रबि यस खुशक गचित वजान आसि फ़इज़ा सव्वैतुहु व नफ़ख़्तु फ़ीहि मिन रूही फ़क़ऊ लहू साजिदीन तो पत ये बह मुकम्मल करान बे बर बह तहंदिस बदनस मज पन रूह तम सात गछ तुहंद फौरन तस कुन नमुन सजद किस हालतस अंदर रोजुन म्यान रूह की ताजीम खतर फसजदल मलाइकतु कुल्लुहुम अजमऊन
توپت ییٚلہِ سُہ وقت ووت ساروٕے ملٲیکو دیُت سجدٕ اِکوٹہٕ اِلا ابلیٖس مگر دیُت نہٕ سجدٕ ابلیٖسن ابا ان یکوٗن مع ساجدیٖن تٔمۍ کوٚر اِنکار سجدٕ دِنہٕ والٮ۪ن سۭتۍ شٲمِل سپدن نِش قال خۄدایَن فرمووُس یا ابلیٖسُ ما لک اللہ تکوٗن مع ساجدیٖن اے ابلیٖس ژےٚ کیٛاہ گوٚے ژٕ سپدُکھ نہٕ شٲمِل سجدٕ دِنہٕ والٮ۪ن سۭتۍ قال ابلیٖسن دوٚپ لم اکن لاسجد لبشر خلقته من صلصال من حمإ مسنون بہٕ گوٚوس نہٕ سُہ شخص بہٕ کیٛاہ دِمہٕ سجدٕ تس بشرس یُس ژےٚ پٲدٕ کوٚرتھن متغیر گٲمژِ ربہِ یۄس خۄشِک گٔژھِتھ وزان ٲس قال فخرج منها فإنك رجیٖم اللہ تعالیٰ ہن فرمووُس تیٚلہِ نیر ژٕ جنتہٕ منٛزٕ کیٛازِ پٔزۍ پٲٹھۍ چھُکھ ژٕ مردوٗد وإن علیک اللعنۃ الی یوم الدیٖن پٔزۍ پٲٹھۍ بیٚیہِ چھِ ژےٚ پٮ۪ٹھ لعنت قیامت کِس دۄہس تانۍ یعنی ہمیشہِ قال رب فانظرنی الی یوم یبعثون ابلیٖسن دوٚپ پروردگارا ہرگاہ بہٕ حضرت آدم سٕنٛدِ وجہ مردوٗد کوٚرتھس تیٚلہِ دِ مےٚ مۄہلت تتھ دۄہس تانۍ ییٚمہِ دۄہ سٲری انسان دُبارٕ بیٚیہِ زِندٕ کٔرِتھ قبرو أنٛدرٕ کڑنہٕ یِن قال فإنک من المنظریٖن اللہ تعالیٰ ہن فرمووُس بے شک چھُکھ ژٕ مۄہلت دِنہٕ آمٕتٮ۪و أنٛدرٕ الی یوم الوقت المعلوٗم تتھ مُقرر کرنہٕ آمتِس دۄہس تانۍ قال فبما اغویتنی لأزینن لهم فی الارض ولأغوینہم اجمعین ابلیٖسن دوٚپ خۄدایا ییٚمہِ وجہ کِنۍ ژےٚ کوٚرتھس بہٕ گمراہ مےٚ چھُ قسم بہٕ کرکھ گمراہ بنی آدم معاصی تہٕ گۄنہن دِمہٕ تِمن زیٖنت دُنیاہس اندر یچھ کامہِ آسن بوزنہٕ یِوان تِمن جان بیٚیہِ کرکھ بہٕ سٲری گمراہ سیٚزِ وتہِ نِش ڈالکھ الا عبادک منہم المخلصیٖن مگر چلیم نہٕ کینٛہہ چانٮ۪ن مخلص بندن پٮ۪ٹھ یِم ژٕ میانہِ اثر نِش محفوٗظ تھٲوتکھ قال هذا صراط علی مستقیٖم اللہ تعالیٰ ہن فرمووُس بس یِہوے اخلاصٕے کیٛاہ چھےٚ مےٚ تانۍ واتنٕچ سیٚز وتھ ان عبادی لیس لک علیہم سلطان الا من اتبعک من الغاوین پٔزۍ پٲٹھۍ میانٮ۪ن بندن پٮ۪ٹھ چھُے نہٕ ژےٚ کانٛہہ طاقت گمراہ کرنُک مگر تِمے یِم چٲنۍ پیروی کرن چانہِ کتھٕ مانن ڈٔلمٕتٮ۪و أنٛدرٕ وإن جہنم لموعدہم اجمعین بے شک نارِ جہنم چھُ تِمن سارنٕے ہِنٛدِ واتنٕچ جاے تِمن سارنٕے ہِنٛدِ وعدٕچ جاے یعنی ژٕ تہٕ چانٮ۪ن پیروَن ہِنٛدِ خٲطرٕ چھُ جہنم تیار کرنہٕ آمُت لہا سبعۃ ابواب لکل باب منہم جزء مقسوم تتھ جہنمس چھِ 7 دروازٕ پرٛٮ۪تھ دروازٕ خٲطرٕ چھُ تِمو نافرمان لوٗکو أنٛدرٕ اکھ اکھ حصہ مُقرر کرنہٕ آمُت ان المتقین فی جنات وعیون پٔزۍ پٲٹھۍ متقی تہٕ پرہیزگار یِم شرکہٕ نِشہِ نافرمٲنیو نِشہِ پتھ روٗدمٕتۍ آسن تِم آسن باغن اندر یِمن منٛزۍ کم کم چشمہٕ ناگراد آسن پکان تِمن یی وننہٕ ادخلوٗہا بسلام آمنیٖن اے بایی مانو أژِو یِمن جنتن اندر بسلامتی امن و امان سان ونزعنا ما فی صدورہم من غل اخوانا علی سرر متقابلین بیٚیہِ آسہِ اَسہِ کوٚڑمُت برونٛٹھٕے تِہنٛدیو دِلو أنٛدرٕ سورُے کیٖنہٕ تہٕ حسد تمہِ سببہٕ آسن تِم بٲے بٲے سیٚدٕ سیوٚد تختن پٮ۪ٹھ بِہِتھ اکھ أکۍ سٕنٛدۍ درجہٕ وٕچھِتھ آسٮ۪کھ نہٕ رشک تہٕ حسد سپدان لا یمسہم فیہا نصب وما ہم منہا بمخرجین واتان آسہِ نہٕ تِمن جنتن منٛز تِمن کانٛہہ تکلیٖفا بیٚیہِ یِن نہٕ تِم کڑنہٕ زانٛہہ تِمو جنتو أنٛدرٕ نبی عبادی انی انا الغفور الرحیم وان عذابی هو العذاب العلیم فرمٲیِو تُہۍ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم میانٮ۪ن بندن بے شک بہٕ چھُس سٮ۪ٹھاہ مغفرت کرون سٮ۪ٹھاہ رحم کرون بیٚیہِ چھُ میون عذاب تہِ سٮ۪ٹھاہ کُڑُر عذاب ونبئہم عن ضیف ابراہیم بیٚیہِ کٔرِو حظ میانٮ۪ن بندن خبر حضرت ابراہیم سٕنٛدٮ۪ن پژھٮ۪ن ہِنٛز پانے ترکھ فکرِ کِتھ پٲٹھۍ چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدۍ دۄشوے صفت رحمتُک صفت تہِ غضبُک صفت تہِ ظٲہِر سپدان پننہِ محلہِ پٮ۪ٹھ اذ دخلوا علیہ فقالوا سلامن ییٚلہِ تِم پٔژھۍ ژاے تِمن نِش توپت کٔرہکھ سلام
قال إنا منكم وجلون حضرت ابراہیمن دوٚپُکھ أسۍ چھِ تۄہہِ کھوژان قالوا لا توجل إنا نبشرك بغلام عليم تِمو دوٚپُکھ کھوٗژِو مہ حظ بٔلکہِ گٔژھِو خۄش کیٛازِ أسۍ چھِ تۄہہِ خۄش خبر واتناوان أکِس عٲلِم فرزند سٕنٛز قال أبشرتموني على أن مسني الكبر فبم تبشرون حضرت ابراہیمن فرمووُکھ کیٛاہ تُہۍ چھِو مےٚ فرزند سٕنٛز خۄش خبر ونان حالانکہِ بہٕ چھُس وۄنۍ بُڈیومُت پس کِتھ پٲٹھۍ چھِوم خۄش خبر دِوان قالوا بشرناك بالحق فلا تكن من القانتين تِمو دوٚپُکھ أسۍ حظ چھِ پٔزۍ پٲٹھۍ تۄہہِ خۄش خبر ونان پس مہٕ سپدِو تُہۍ ناومیدو أنٛدرٕ قال ومن يقنط من رحمة ربه إلا الضالون حضرت ابراہیمن فرمووُکھ خدایہِ سٕنٛدِ رحمت نِش کُس سپدِ ناومید گمراہو ورٲے قال فما خطبكم أيها المرسلون توپت فرمووہکھ تۄہہِ کیٛاہ کٲم چھِ بیٚیہِ أے خۄش خبر ہٮ۪تھ سوزنہٕ آمتیو ملکو قالوا إنا أرسلنا إلى قوم مجرمين تِمو دوٚپُکھ بے شک أسۍ چھِ سوزنہٕ آمٕتۍ أکِس نافرمان جرٲیِم پیش قومس کُن تِہنٛدِ ہلاک کرنہٕ خٲطرٕ تِمن سزا دِنہٕ خٲطرٕ إلا آل لوٗط إنا لمنجوهم أجمعين مگر نہ حضرت لوٗط سٕنٛدِس خاندانس پٔزۍ پٲٹھۍ تِمن سارنٕے ہٕنٛدِ خٲطرٕ چھِ أسۍ نجات دِوٕنۍ إلا امرأته قدرنا إنها لمن الغابرين مگر نہ حضرت لوٗط سٕنٛز زنانہٕ تٔمۍ سٕنٛدِ خٲطرٕ چھُ اَسہِ مُقرر کوٚرمُت کہِ سۄ چھےٚ کٲفرن سۭتۍ روٗزِتھ عذابس گرفتار سپدن واجٮ۪ن فلما جاء آل لوٗط المرسلون تمہِ پتہٕ ییٚلہِ وٲتۍ یِم سوزنہٕ آمٕتۍ ملک حضرت لوٗط سٕنٛدِس خاندانس نِش انسان شکلہِ اندر قال إنكم قوم منكرون تِمو دوٚپُکھ تُہۍ چھِو بے شک بوزنہٕ یِوان غٲر زٲنۍ جماعتھا ہی قالوا بل جئناك بما كانوا فيه يمترون تِمو دوٚپُکھ نہ أسۍ وۄپر چھِنہٕ بٔلکہِ چھِ أسۍ آمٕتۍ تۄہہِ نِش سُہ چیٖز ہٮ۪تھ یتھ منٛز یِم لوٗکھ شک تہٕ تردُد کران ٲسۍ یعنی إہنٛدِ خٲطرٕ عذاب واتيناك بالحق وإنا لصادقون بیٚیہِ چھِ آمٕتۍ أسۍ تۄہہِ نِش پۄختہٕ کتھ ہٮ۪تھ بیٚیہِ چھِ أسۍ یقیٖنن پوٚز ونوٕنۍ فأسر بأهلك بقطع من الليل واتبع أدبارهم ولا يلتفت منكم أحد وامضوا حيث تؤمرون پس کڑیون پنُن عیال ییٚمہِ شہرٕ أنٛدرٕ رٲژ ہٕنٛدِس کُنہِ حِصس اندر تُہۍ تہِ نیٖرِوُکھ سۭتۍ پتہٕ پتہٕ تۄہہِ أنٛدرٕ یُتھ نہٕ پوٚت نظر کانٛہہ دِیہِ بیٚیہِ گٔژھِو توٚتُے ییٚتہِ تۄہہِ حُکم کرنہٕ آو یعنی شہرِ شامس کُن وقضينا إليه ذلك الأمر أن دابر هؤلاء مقطوع مصبحين بیٚیہِ سوٗز اَسہِ حضرت لوٗطس نِش یہِ حُکم کہِ پٔزۍ پٲٹھۍ یِمن لوٗکن ہُنٛد موٗل چھُ ژٹنہٕ آمُت یُتھُے یِم صُبحس وۄتھن وجاء أهل المدينة يستبشرون توپتہٕ آے امہِ شہرٕکۍ لوٗکھ حضرت لوٗطس نِش یِمن خوٗبصوٗرت مہمانن ہُنٛد بوٗزِتھ خوشی تہٕ شادِ کران کہِ شِکار بنیو قال هؤلاء ضيفي فلا تفضحون حضرت لوٗط سپُد غمگیٖن تِمو دوٚپُکھ یِم حظ چھِ میٲنۍ مہمان پس مہٕ منٛدچھٲیِو مےٚ واتقوا الله ولا تخزوني بیٚیہِ کھوٗژِو خۄدایس بیٚیہِ مہٕ منٛدچھٲیِو مےٚ قالوا اولم ننهك عن العالمين تِمو دوٚپُکھ أسۍ چھِنا تۄہہِ منع کران کہِ تُہۍ مہٕ ٲسِوُکھ عالمٕکۍ لوٗکھ گرٕ انان تہٕ مہمان بناوان فاتو قالوا اولم قال إن هؤلاء بناتي إن كنتم فاعلين حضرت لوٗطن فرمووُکھ پٔزۍ پٲٹھۍ یِم تُہنٛزٕ زنانہٕ چھےٚ میانٮ۪ن کورٮ۪ن برابر تُہنٛز خٲہِش پوٗرٕ کرنہٕ خٲطرٕ چھےٚ تِم کٲفی حلال چیٖز ترٲوِتھ کیٛازِ چھِو حرام چیٖزس پتہٕ لاران لعمرك إنهم لفي سكرتهم يعمهون تُہنٛدِ جانُک قسم یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم پٔزۍ پٲٹھۍ قومِ لوٗط اوس پننہِ مستی منٛز گیٖران تِمن اوس نہٕ بوزنَے یِوان کینٛہہ سوٚن ووٚگُن حضرت لوٗط سٕنٛدِ فرماونُک ٲسۍ نہٕ کانٛہہ پرواہ کران فاخذتهم الصيحة مشرقين پس رٔٹۍ تِم صُبحس آفتاب کھسن وِزِ جبریٖل امیٖن سٕنٛزِ کرٛیٚکہِ
फजालना आलियहा साफिलहा वमतरना अलैहिम हिजारतम मिन सिज्जील तो पत कोर अस तिहंदिस शहरस तलुक पेठ बे त्रो अस तिमन पेठ संगि बारान मिच फल यम नारस मज पाइन आमत तिमै कन हिश गमच तिमै त्रावक पेठ रूदिक पठ इन फी ज़ालिका लायातिन लिलमुतवस्सिमीन पज पठ अथ मज छु बोड़ निशान बाईमान हिंद खतर वार वुछन वालन हिंद खतर वइन्नहा लबिसबीलिम मुकीम पज पठ तिहंद शहर ऐन वत पेठ युस तपर पकान छु तस तिम तबाह बर्बाद गमत शहर बोजन यिवान इन फी ज़ालिका लायतन लिलमुमिनीन पज पठ अथ मज बोड़ निशान बाईमान हिंद खतर वइन कान अस्हाबुल ऐकतिल ज़ालिमीन बेस पज पठ कुलन तो दुफन तल रोजवन कौम शुऐब सठा ज़ालिम तो नाफरमान फंतकमना मिनहुम वइन्नहुमा लबि इमामिम मुबीन पस हेत अस इंतकाम तिमन दशवन कौमन पज पठ तिम दशवे कौम बसान नन वत पेठ साफ सड़क पेठ यपर मक्का शरीफ पेठ शाम शरीफ लूक गसान वलक़द कज़्ज़ब अस्हाबुल हिज्रिल मुरसलीन पज पठ बे कोर इनकार हिज्र वालेव ति पैगंबरन सह गो कौम समूद यमन कुन हज़रत सालिह पैगंबर सोजन आमत अकिस पैगंबरस इनकार करन गो सारनी पैगंबरन इनकार करन तिम बसान शहर हिजरस मज युस मदीना मुनव्वरस तो शाम शरीफस दरमियान वाक़ा ओस व आतैनाहुम आयातिना फ़कानू अन्हा मुअरिदीन बे वातने अस तिमन निश पन निशान तो दलील मगर तिमो फ्योर तिम दलील वुचित बुथ कह इल्तिफात कोरुक तिमन आयातन कुन वकानू यनहितून मिनल जिबालि बुयूतन आमिनीन तिम कोहन मज कूरित गर बनावान तिमन गरन अंदर अमन अमान सान बसान फ़ाख़ज़तहुमुस सैहतु मुस्बिहीन पस रट तिम ति क्रेकि सुबह के वक्त फमा अग़ना अन्हुम मा कानू यक्सिबून पस दित न कह फ़ायदे तिमन तिमो मजबूत तो महकम गरव यम तिम बनावान तो तैयार करान वमा ख़लक़ना समावाति वल अर्द वमा बैनहुमा इल्ला बिल हक़ बे कुरना आसमान तो ज़मीन बे तिमन दोन मज पद मसला तो बगैर बल्कि तिहंदिस पद करनस अंदर सठा मसल यह गई बड़ मसलहत कि आसमान ज़मीन वुचित करन अक्ल वल इस्तिदलाल अल्लाह ताला सनिस वजूदस अजमतस पेठ यत लाजिम छु कि तस खुदाय सं शूबी इबादत करन युस शख्स इताअत कर तस अजर इनाम अता करन युस न इताअत कर तसिंद खतर छु अजाब सो अजाब यी न दुनिया अंदर करन सु क़यामतुक दोह करन वइन्न साअत लातियतुन सो क़यामत जरूर इवन तथ मज यी नाफरमानन सजा दिन फस्फहिस सफ़ल जमील लिहाजा मु खेयु तुह कह गम बल्कि करियो निहायत खूबी सान तिहंदन शरारतन अफू तो दरगुजर इन्न रब्बका हुवल खल्लाकुल अलीम पज पठ तुहंद परवरदिगार छु बोड़ पद करवुन सु छु सोरे जानवुन सारने हुंद हाल छुस मालूम तुहंद सब्रुक तिहंदन शरारतन हुंद लिहाजा हे सु तिमन निश पूर पूर बदल तुह मु वुचिव तिहंदिस मामलस कुन कि सु छु सपदान तोह मूजब गम तुह वुचिव सनिस मामलस कुन कि अस कम किस्म तोह सत लुत्फु मेहरबानी हुंद मामल करान चनाचे वलक़द आतैनाका सबअम मिनल मसानी वल कुरआन अल अज़ीम पज पठ अस कोर अता तोह सत आये करीम यम फीर फीर पर्न प्रथ नमाज अंदर यह सूरह फातिहा छु जामिया बड़न बड़न मजमूनन तमि वजह छु यत काबिल कि अथ यी वन कुरान अज़ीम युथ बवजह यथ बवजह अजमत उम्मुल कुरान ते लक़ब छु लिहाजा थयु तुह नजर यह नियामत अता करवनिस कुन तो अत नियामतस कुन कि सपद तोह फरहत सुरूरुक बाइस लूकन हंदिस इनादस तो मुखालफतस कुन मु करियो तुह इल्तिफात ला तमुद्दन्ना ऐनैका इला मा मत्ताना बिही अज़वाजम मिनहुम वला तहज़न अलैहिम
वक़्फ़िद जनाहक लिलमुमिनीन। बे महज ज़ेठ्रयू पनुन नज़र बे महज ज़ेठ्रयू नज़र पनुन तथ माली दुनियास कुन यम सत तमत्ता तुलनव अस यमो काफिरो अंदर बाजे लूक। बे मु खेयू युंद गम, बे त्रयू बोन बाजोयु मुबारक पनुन बाई मान हिंद खतर, यानी तिमन ऐसु पेश यवान बतवाजा तो बनरमी। वकुल इन्नी अनन नज़ीरुल मुबीन, बे ऐसु फरमावान पस पट बहुस नन पट खुदा सिंद अजाबुक बीम करवुन तोह सारने। कमा अंज़लना अलल मुक्तसिमीन अल्लज़ीन जअलुल कुरआन अज़ीन, अस कोर नाजिल तोह पे कुरान मजीद इत पट अस यहूद नसारान पे किताब नाजिल कर, यमो तिमन किताबन पार पार कोर, खुश ओसुक करान तेस थवान, इन खुश ओसुक करान तेस कड़ान। फवरब्बिक लनसअलन्नहुम अजमईन अम्मा कानू यामलून, पस कसम तुहंदिस परवरदिगार सुन जरूर पृछो अस तिमन क़यामतुक दोह तम सारकुई तिम करान अस, तोपत दिमो प्रथ किस सजा। फस्दा बिमा तुमरु वारिद अनिल जाहिलीन, पस नन पट वातनायु तुह तिम अहकाम यमन हुंद तुह हुकुम चुवान करन, रोयु मुबारक फिरु मुशरिकन निशे, तिमन हुंद मुकरियु कह परवा। इन्ना कफैनाकल मुस्तहज़ीन, इस करो तुह किफायत ठठ करन वालन हिंद शर दफा करन खतर। अल्लज़ीन यजलून मअल्लाहि इलाहन आखर फसौफ यालमून, यम माबूद बरक सत बराबर थावान बेन बातिल माबूदन, पस अन करीब जानन यम अमुक नतीजे। वलक़द नालमु अन्नक यदीक़ु सदरुक बिमा यक़ूलून, बतहक़ीक़ अस जानन कि पज पट तुहंद दिल मुबारक तंग सपदान तिमो कथो सत यम यम दुश्मन वनान छे। तमुक इलाज छु फसब्बिह बिहम्दि रब्बिक वकुम मिनस साजिदीन, पस मु बरियो तमुक तुह कह परवा, तुह करियो खुदाय सुन याद, बपकी करियो तुहंद सिफत बयान, बे असिव तस सजद दिन वाले अंदर। वाबुद रब्बक हत्ता यातियकल यकीन, बे करियो पन्निस परवरदिगार सजी इबादत योतां वाति तुह निश यकीनी कथ यानी मौत, मरन किस वक्तस तां करियो खुदाय सुन इबादत।